సౌందర్య లహరిలోని పద్దెనిమిది పంతొమ్మిది ఇరవై శ్లోకాలు నేను చదువుచూ ఉన్నాను ఈ ఇరవైవ శ్లోకము చదివిన వారికి ఏదైనా అనారోగ్యం ఉన్నచో అది పోతుంది చదవలేకపోయిన వారైనా కానీ వేరే వారితో చదివిపించుకున్నా వారి దగ్గర కూర్చొని విన్నా కానీ వారి ఆరోగ్య సమస్యలు తీరి ఆరోగ్యం బాగుపడుతుంది तनुच्चायाभिस्ते तरुणतरुणी श्रीसरणिभिः दिवं सर्वामुर्विम् अरुणि मग्नां स्मरति यः भवन्त्यस्य तस्या ध्वनहरिणशालीनयनाः सहोर्वश्या वश्याः वश्या, कति कतिन गीर्वाणगणिकाः मुखं बिन्दुं कृत्वा कुचयुगमातस्तस्य तदो हरार्तं ध्यायेद्यो हरमहिषिते मन्मथकलां सद्यः संक्षोभं नयति वनिता इत् ्यतिलघु त्रिलोकीमप्याशु भ्रमयति रवीन्दुस्तनयुगां किरन्तीमङ्गेभ्यः किरन्ति निकुरुम्भामृतरसं हृदि त्वा माधत्ते हिमकरशिलामूर्तिमिव यः ससर्पाणां दर्पं शमयति शकुन्थादिप इव ज्वरप्लुष्टान् दृष्ट्या सुकयति सुधाधारशिरया